एक ओंकार श्री वाहिगुरु जी की फतेह। पातशाही 10वीं, कबियो बाच बेनती चौपई। हमरी करो हाथ दै रच्छा, पूरन होए चित की इच्छा। तव चरनन मन रहै हमारा, अपना जान करो प्रतिपारा। हमरे दुष्ट सबै तुम घावो, आप हाथ दै मोहे बचावो। सुखी बसै मोरो परिवारा, सेवक सिख सबै करतारा। मो रच्छा निज कर दै करियै, सब बैरन को आज संघरियै। पूरन होए हमारी आसा, तोर भजन की रहे प्यासा। तुम्हें छाड़ कोई अवर न ध्याऊँ, जो बर चाहों सो तुम ते पाऊँ। सेवक सिख हमारे तारियै, चुन चुन छत्र हमारे मारियै। आप हाथ दै मुझे उबरियै, मरण काल का त्रास निवरियै। होजो सदा हमारे पच्छा, श्री असिधुज जू करियो रच्छा। राख लेहु मो राखनहारे, साहिब संत सहाय प्यारे। दीन बंध दुष्टन के हंता, तुम हो पुरी चतुर्दस कंता। काल पाए ब्रह्मा बपु धरा, काल पाए शिव जू अवतरा। काल पाए कर बिशन प्रकाशा, सकल काल का किया तमाशा। जवन काल जोगी शिव कियो, बेदराज ब्रह्मा जू थियो। जवन काल सब लोक सवारा, नमस्कार है ताहि हमारा। जवन काल सब जगत बनायो, देव दैत जच्छन उपजायो। आद अंत एकै अवतारा, सोई गुरु समझियो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी, सकल प्रजा जिन आप सवारी। सिवकन को सब गुण सुख दियो, सत्रन को पल मो बध कियो। घट घट के अंतर की जानत, भले बुरे की पीर पछानत। चींटी ते कुंचर अस्थूला, सब पर कृपा दृष्ट कर फूला। संतन दुख पाए ते दुखी, सुख पाए साधन के सुखी। एक एक की पीर पछानै, घट घट के पट पट की जानै। जब उदकरख करा करतारा, प्रजा धरत तब देह अपारा। जब आकरख करत हो कबहूँ, तुम मैं मिलत देह धर सबहूँ। जेते बदन सृष्ट सब धारै, आप अपनी बूझ उचारै। तुम सब ही ते रहत निरालम, जानत बेद भेद अर आलम। निरंकार निर्बिकार निर्लंभ, आद अनील अनाद असंभ। ताका मूढ़ उचारत भेदा, जाको भेव न पावत बेदा। ताको कर पाहन अनुमानत, महामूढ़ कछु भेद न जानत। महादेव को कहत सदाशिव, निरंकार का चीनत नह भिव। आप अपनी बुद्ध है जेती, बरनत भिन भिन तुहै तेती। तुमरा लखा न जाए पसारा, कह बिध सदा प्रथम संसारा। एकै रूप अनूप सरूपा, रंक भयो राव कही भूपा। अंडज जेरज सेतज कीनी, उतभुज खान बहुर रच दीनी। कहों फूल राजा ह्वै बैठा, कहों सिमट भयो शंकर इकैठा। सिगरी सृष्ट दिखाए अचंभव, आद जुगाद सरूप सुयंभव। अब रच्छा मेरी तुम करो, सिख उबार असिख संघरो। दुष्ट जिते उतपत उतपाता, सकल मलेच्छ करो रण घाता। जे असिधुज तव सरनी परे, तिनके दुष्ट दुखित ह्वै मरे। पुरख जवन पग परे तिहारे, तिनके तुम संकट सब टारे। जो कल को इक बार ध्याएहैं, ताके काल निकट न आएहैं। रच्छा होए ताहि सब काला, दुष्ट अरिष्ट टरें ततकाला। कृपा दृष्ट तन जाहि निहरिहो, ताके ताप तनक में हरिहो। रिद्ध सिद्ध घर मो सब होए, दुष्ट छाह छ्वै सके न कोए। एक बार जिन तुम्हें संभारा, काल फास ते ताहि उबारा। जिन नर नाम तिहारो कहा, दारद दुष्ट दोख ते रहा। खड़ग केत मैं सरन तिहारी, आप हाथ दे लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई, दुष्ट दोख ते लेहु बचाई। कृपा करी हम पर जग माता, ग्रंथ करा पूरन सुभ राता। किलबिख सकल देह को हरता, दुष्ट दोखियन को छय करता। श्री असिधुज जब भए दयाला, पूरन करा ग्रंथ ततकाला। मन बाछंत फल पावे सोई, दुख न दिसै ब्यापत कोई। अड़िल। सुनै गूंग जू जाही सु रस न पावई, सुनै मूढ़ चित लाए चतुरता आवई। दुख दर्द भव निकट न तिन नर के रहे, हो जो जाकी एक बार चौपई को कहे। चौपई। संबत 1700 भणीजै, अर्ध सहस पुन तिन कहीजै। भाद्रव सुदि अष्टमी रविवारा, धीर सतउद्रव ग्रंथ सधारा। सवैया। पाए गए जब ते तुमरे, तब ते कहूँ आख धरे नहीं आन्यो। राम रहीम पुरान कुरान, अनेक कहे मत एक न मान्यो। सिमरत शास्त्र बेद सबै बहु भेद कहे हम एक न जान्यो। श्री असिपान कृपा तुमरी, कर मैं न कह्यो सब तोहि बखान्यो। दोहरा। सगल द्वार को छाड़ के गयो तुहारो द्वार, बाहें गहें की लाज अस गोविंद दास तुहार। सगल द्वार को छाड़ के गयो तुहारो द्वार, बाहें गहें की लाज अस गोविंद दास तुहार। वाहिगुरु जी का खालसा, श्री वाहिगुरु जी की फतेह।